व्यासूरकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सिद्धिः श्रीवरसिद्धिविनायकस्वामिने नमो नमः मनसा वेद आत्मप्रदक्षिणनमस्करोमि श्रीनारप्पस्वामिने नमो नमः मनसा वीष्टात्मप्रदक्षिणनमस्करोमि लिङ्गमेत्ति शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर महादेव शंभो शंकर ओम लक्ष्मी नारायणाभ्यां महादेवी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम नमो नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं श्मशाने शयानं महास्थानवासं शरीरां गच्छानां सदा चर्मवेष्टिं पिशाचं निशोचं पशूनां प्रतिष्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये शरण्ये त्र्यम्बके गौरी देवी नारायणी नमोस्तुते पार्वती परमेश्वर अष्टोत्तरपरिमलपत्रपूजां समर्पयामि धूपमाग्रापयामि दशाङ्कं दुग्गुलोपेतं सुगन्धं सुमनोहरम् ॐ नमः शिवाय ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी देवी नारायणी नमोस्तुते ॐ ब्रह्ममुरारिसुर तिर्को म्हटला तिर्को अय्यो ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभाषितशोभितलिङ्गम् जन्मजदुःखविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् निर्मलभाषितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनि प्रवरार्चितलिङ्गं कामदहन करुणाकरलिङ्गं रावणदर्प विनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं पणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैभक्तिविवेवचलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टधलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टधरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवरपुष्प सदार्चितलिङ्गं परमपरं परमात्मकलिङ्गं परमपरं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं परमपरं
शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमाप्नोति शिवेन सह मोदते। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय भवाय चन्द्रचूडाय ఒక కర్పూరం పెట్టండి. భవాయ చంద్రచూడాయ ఊదుబతి భవాయ చంద్రచూడాయ వ్యాఘ్రచర్మాంబరార్చ స్వామి భవాయ చంద్రచూడాయ భవాయ చంద్రచూడాయ నిర్గుణాయ గుణాత్మనే కాలకాలరుద్రాయ నీలగ్రీవాయ మంగళం. నీలగ్రీవ అంటే నువ్వు చెప్పాలి. నీలగ్రీవాయ మంగళం వృషారూఢాయ భీమాయ వ్యాఘ్రచర్మాంబరాయ చ పశూనాం పతయే తుభ్యం గౌరీకాంతాయ మంగళం గౌరీకాంతాయ మంగళం భస్మోద్ధూళితదేహాయ నాగయజ్ఞోపవీతనే रुद्राक्षमालभूषाय ओम्यकेशाय मङ्गलम् ओमकेशाय मङ्गलम् सूर्यचन्द्राग्निनेत्राय नमः कैलासवासिने सच्चिदानन्दरूपाय प्रमददेशाय मङ्गलम् प्रमददेशाय मङ्गलम् मृत्युञ्जयाय शाम्भाय सृष्टिस्थित्यन्तकारिणे त्र्यम्बकाय प्रशान्ताय त्रिलोकेशाय मङ्गलम् त्रिलोकेशाय मङ्गलम् गङ्गाधराय सोमाय नमो हरिहरात्मने उग्राय त्रिपुराज्ञाय भव्यज्ञानाय भव्यज्ञानप्रदायिने ईशानाय नमस्तुभ्यं पंचवक्त्राय मङ्गलं ओम नमः तज्जोजाताय सर्वाय भव्यज्ञानप्रदायिने सदाशिवस्वरूपाय ईशानाय नमस्तुभ्यं पंचवक्त्राय मङ्गलम् अघोराय च घोराय महादेवाय मङ्गलम्
ఐశ్వర్యములను సగే పరమేశ్వర. ఓం నమ శివాయ. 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 గోవింద ముక్కలవాడ నాద్రక్షక గోవింద గోవింద. నామలయే పోற்றி నామలయే పోற்றி வெற்றிவேல் முருகனுக்கரோகர ஸ்காந்தாய கல்யாண நிதய நிதயத்தினாம் ஸ்ரீமத் வெங்கடநாதாய ஸ்ரீனிவாசாய மங்களம். सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते. ॐ नमः शिवाय. नन्दपच्चकर्पूरनीराजनं समर्पयामि. उमयवळे पोट्रि अन्नामलये पोट्रि वेट्रिवेल् मुरुगनुक्कु हरोहर. ॐ नमः शिवाय. रक्षां धारयामि रक्ष रक्षो जनार्दन. ओम शांति शांति शांति. हरि ओम तत्सत्. ओम नमः शिवाय. ओम शांति शांति. हरि ओम तत्सत्. ओम अशोक्षाय नमः. ओम नारसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. उपेन्द्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः. त्रिधरं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं त्रिशाखे बिल्वप्रत्यय च अच्छिदोपकोमले शिवेश शिवपूजा करिष्यामि. एकबिल्वं शिवार्पणं गङ्गाधरं उमानादम् अनुकुण्डलनन्दितं कालकालं गणेशं च एकबिल्वं शिवार्पणम्. ॐ पार्वती परमेश्वर भगवान् अष्टोत्तरपरिमलपत्र पूजां समर्पयामि. ऊदु तल्ली गौरी शङ्करी श्री पार्वता देवी जय कोवे शैलकुमारी महापूजने तल्ली गौरी शङ्करी गौरी शङ्करी. निन्नु नम्मिनानु तल्ली अन्नपूर्ण देवी पालिंचरा अवम परमेश्वरी कापडरा अवम कात्यायिनी. श्री पार्वता देवी जय कोवे शैलकुमारी महापूजने तल्ली गौरी शङ्करी गौरी शङ्करी शिवशङ्करी शिवशङ्करी. शिवानन्दलहरि शिवशङ्करी शिवानन्दलहरि शिवशङ्करी शिवानन्दलहरि. श्री पार्वती परमेश्वर अष्टोत्तरपरिमलपत्र पूजां समर्पयामि. धूपमाग्रापयामि. नमस्ते नमो नमः. नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. धूपमाग्रापयामि. प्रत्यक्षदीपं समर्पयामि. नमस्करोमि. नैवेद्यं करिष्ये. महानैवेद्यं ఓ భూభవ శివః. ఆడ వడపప్పు పెసరపప్పు పప్పులెక్కు ఇలా ముచ్చుకో. కందమూలం సమర్పయామి. ఓం కనసగడ్డి సమర్పయామి. ఓం భూభవ శివః. అమృతమస్తు అమృతమస్తు అమృతమస్తు.
तालवृक्षाणां समर्पयामि बेरीजफलं समर्पयामि द्राक्षाफलं समर्पयामि दोसाफलं समर्पयामि ॐ भूर्भुवः शिवः ॐ गणाय स्वाहा ॐ अमृतमस्तु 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 तालवृक्षाणां समर्पयामि हिरण्यगर्भाय नमः ताम्बूलं मन्यं समर्पयामि आनन्दपच्चकर्पूर नीराजनं गणेशे मंगलाचेसेम्मा इచ్చేస్తాను केदारेश्वर ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय शुक्रांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीरङ्गाय कल्याणनिधये निधयर्थिनां श्रीमद्रङ्गनाथाय श्रीनिवासाय मङ्गलं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी देवी नारायणे नमोस्तुते मङ्गलं कौशलेन्द्राय महनीय गुणात्मने चक्रवर्तितनाक्षाय सार्वभौमाय मङ्गलं वीराय गोविन्दा गोविन्द ओम नमः शिवाय अन्नामलये पोट्रि उन्नामलये पोट्रि वेट्रिवेल मुरुगनकु हरोघर ओम नमः शिवाय आनंद पच्चकर्पूर अप्पु अळ्वेट्टेसि आनंद पच्चकर्पूर नीराजनं समर्पयामि उमयवळे पोट्रि अन्नामलये पोट्रि वेट्रिवेल मुरुगनकु हरोघर यदास्थानं तदासि सर्वसुखमुदनीयमय्य शरणं शरणं प्रवर्तये रक्षान् मंगला तीसको रक्षान्